आज्ञा बीजेपी सरकार मारी देला आज्ञा कहीं कथा कहूची नवीन बाबूंकर निर्देश क्रमे सांसद मानकर एक प्रतिनिधि दल एम्स हॉस्पिटल को जाइतिले भेटिबा पई समिता भौणी ताको बापा सहित आमे कथा आइतिलु डाक्टर मानक सहित आमे कथा आइतिलु सी रिक्यूब करी करी आसुतला डाक्टर काहे के जणैलेनी ताको विषय स्वास्थ्य अवगत विषय काहे जणैलेनी काहे लोक लोचन को आनलेनी पुलिस प्रशासन काहे सुप्त अछि 15 दिन लागि गला तांको तदंत करिवारे से तदंत कौन थिला जेमिति फकीर मोहन कॉलेज रे सौम्याश्री भौणी की लुचे की एम्स हॉस्पिटल नहीं जाउतले आपण माने नजर करथिबे एवं गणमाध्यम माने आपण माने देखैछन तेनु सरकारंकर जदि आम समिता भौणी प्रति मनोभाव ठीक थिला ताले तांको स्वास्थ्य अवस्था कौन रही पब्लिक की कहीं जनाऊ नथिले एम्स हॉस्पिटल तो है सरकार डबल इंजिन सरकार तेणु बर्तमान एमान मन भितर सुस्थ करने लोकंकर जो चिंताधारा केवल लोकंकर ध्यान टाकू डाइवर्ट करने एमाने बर्तमान चिंता करुले पते कथा आपन को कहि रखिया चाहे आपण माने देखिथिबे पार्लियामेंट समय कथा जहां बिजु जनता दल रखिथिला पल्ली ठारू दिल्ली पर्यंत लड़ई करिवो पार्लियामेंट रे आमे 7 जन सांसद डेमोन्स्ट्रेशन करथिलु 6 जन सांसद रही की मु कहि रखिबा पई आपण मान को चाहे पार्लियामेंट रे 267 नोटिस मध्ये देइथिलु हाउस को मध्ये अचल करिबा पई बाध्य होइथिलु कोन पई जे ओडिसा रे जो व्यवस्था महिला माने असुरक्षित छात्री माने असुरक्षित से विषय आलोचना करिबा पई जो दिन पर्यंत ए सौम्याश्री न्याय न मिली जो वर्तमान मोर भौणीपुरी जिलार समिता खातून तांको परिवार को न्याय न मिली बिजु जनता दल राजरास्ता रे लड़ई करिवो तांको परिवार को न्याय मिलबा पर्यंत एवं दोषी को दंड दबा पर्यंत कहा को छड़ा जीव नाही राजरास्ता रे हमें लड़ई करिवो एवं आगामी दिन में जो प्रकार ओडिशा रे महिला निर्यातना सौम्यश्री जो प्रकार नियारे जाली है कि मरीगले कैंपस आज असुरक्षित महिला माने आज निर्यातित आदिवासी हॉस्टेल रे जो बड़ी भाव में अंतःसत्ता करा जाउची नाबालिका मानकु एवं आज महिला असुरक्षित से संपर्क रे बिजु जनता दल रास्ता रे लड़ई जारी रखिछि लड़ई जारी रखिबो से पुलिस प्रशासन रो कोनोसी नैतिक दायित्व नाही से भली ट्वीट करबा पई से प्रथमे नैतिक दायित्व नियंतु जे पीड़िता जतबेले चिकित्साधीन थिले आ भितरे प्राय 9 दिन घटना घटिलानी 15 दिन घटना घटिलानी 15 दिन घटिलानी किंतु से संपर्क रे तदंत प्रक्रिया कोठी थिला भुवनेश्वर ठू आरंभ करी पुरी ठारू आरंभ करी भुवनेश्वर पर्यंत दिल्ली पर्यंत पुलिस रो कौन अनुसंधान थिला पुलिस रो सुनंतो पुलिस रो पुलिस सबले चिंता करथला जे रोगी जे पीड़िता उत्तम सेवा पांतु चिकित्सित होई फेरंतु ए घटना तापरे हमें ट्वीट करिवु मुआको निंदा करूची मुख्यमंत्री मध्ये अपेक्षा मुआको निंदा करूची बलंगा पीड़िता मृत्युवरण करिसंती तांको मु गभीर श्रद्धांजलि जणाउची एवं प्रभु जगतरनाथ जगन्नाथଙ୍କ ଉପରେ ଥରେ प्रार्थना करूची तांको परिवार को साहस और शक्ति दियंतु प्रथमे तो सरकार जो एमिति शासन चलैछंती नारी निर्यातना प्रबल भाव में चली नारी जलिबा ठू आरंभ करी तांको बलात्कार करिबा बहुत निंदनीय घटना ये जो घटना घटी मु सरकार को दृढ़ प्रतिवाद सहित निंदा भी करुची प्रभु केमिति आगु को न हो नारी माने एते निर्यातना न हुंतु हमको भी कष्ट लगुची एते सरकार आसला परे एते परिमाण रे चलीची तांका पय दुष्कर्म ताहा आमे निंदा करूचु ए सरकार याकू ठीक भाव रे कार्यानुष्ठान नियंतु प्रशासन भी कार्यानुष्ठान ठीक भाव रे नियंतु ठीक भाव रे न नेले आमे दृढ़ प्रतिवाद करिबु। धन्यवाद।
ଯେତେବେଳେ ଭୁବନେଶ୍ୱର ଏମ୍ସରେ ଜୈନିକା ଛୋଟ ଝିଅଟିଏ ବଳଙ୍ଗା ଥାନା ଅଞ୍ଚଳର ଯେତେବେଳେ ଚିକିତ୍ସିତ ହେଉଥିଲେ ସେତେବେଳେ ସେ ପ୍ରଥମ ବୟାନ ଦେଇଥିଲେ ଯେ କି ଆମେ ସେତେବେଳେ ମୁଁ ନିଜେ ମଧ୍ୟ ବି ସେଠି ପ୍ରେଜେଣ୍ଟ ଥିଲି ଯେ ଏମ୍ସ ହସ୍ପିଟାଲରେ ସେ ବୟାନରେ ନିଜେ କହିଥିଲେ ଯେ 3 ଜଣ ଦୁର୍ବୃତ୍ତ ଆସି ତାଙ୍କ ମୁହଁରେ ରୁମାଲୁ ପକେଇ ତାଙ୍କୁ ସେଠି ଟେକି ନେଇ ଯାଇଥିଲେ। ତାପରେ ମୁଁ କିଛି ଜାଣିନି କିନ୍ତୁ ମୁଁ କିଛି ସମୟ ପରେ ଦେଖିଲି ଯେ ମୁଁ ଜଳୁଛି। ସେ ଚିତ୍କାର କଲା ପରେ ସ୍ଥାନୀୟ ଲୋକ ତାକୁ ଉଦ୍ଧାର କରିଥିଲେ। ଗୋଟେ ଦୁଃଖର କଥା ଯେଉଁ ଅଞ୍ଚଳର ଯିଏ ଶିଶୁ ବିକାଶ ମହିଳା ବିକାଶର ମନ୍ତ୍ରୀ ଶ୍ରୀମତୀ ପ୍ରଭାତୀ ପରିଡ଼ା ସେ ନା ଭୁବନେଶ୍ୱର ଏମ୍ସରେ ଗୋଟେ ଦିନକ ପାଇଁ ବି ଆସିପାରିଲେ ନାହିଁ। ସେ ଗୋଟେ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ସମୟ ପାଇଁ ମଧ୍ୟ ବି ଆସିଲେ ନାହିଁ। ଏବଂ ବିଶେଷ କରି ଆମେ ଯେତେ ପ୍ରକାର ଆମେ ଚିନ୍ତା ଯାହା ଆଶା କରୁଥିଲୁ ଇଏ ପୁରୀ ମାଟି ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ମାଟି ଏଠି ଯିଏ ନିଜେ ଖୋଦ୍ ଉପମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀଙ୍କ ନିର୍ବାଚନ ମଣ୍ଡଳୀର ସିଏ ଆସିକରି ସେ ପରିବାରକୁ ଆଶ୍ୱାସନା ଦେବେ ବୋଲି କଣ ସେଥିରେ ଗୁଡ଼ ରହସ୍ୟ ରହିଲା ସେ ସାମ୍ନା କରିବାକୁ ବି ପ୍ରସ୍ତୁତ ହେଲେ ନାହିଁ। ତେଣୁ ଏଠି କଣ ଭୁବନେଶ୍ୱର ଏମ୍ସରେ ସେ କଣ ଚିକିତ୍ସିତ ହେଇପାରି ନଥାନ୍ତେ? ଇଏ ଗୋଟେ ସ୍ୱତନ୍ତ୍ର ରୂପେ ଷଡ଼ଯନ୍ତ୍ର ଥିଲା। ଏଠୁ ଦିଲ୍ଲୀ ନେଇଯାଇ ଦିଲ୍ଲୀରେ ସେ କ୍ରମାଗତ ଭାବରେ ପ୍ରଚାର କଲେ ଯେ ପୀଡ଼ିତାର ଅବସ୍ଥା ଦିନକୁ ଦିନ ସୁଧୁରୁଛି ଭଲ ଅଛି। ଏଠି ଭେଟି ନ ପାରିଥିବା ଉପମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ମହୋଦୟା ସେ ଦିଲ୍ଲୀ ଯାଇକିରି ସେଠି ପ୍ରେସକୁ ଷ୍ଟେଟମେଣ୍ଟ ଦେଲେ ଯେ ଝିଅର ଉନ୍ନତି ହେଉଛି ଏବଂ ତା ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ଅବସ୍ଥାରେ ଉନ୍ନତି ଘଟୁଛି। ସେ ଆମେ ଆଶା କରୁଛୁ ସେ ଖୁବ୍ ଶୀଘ୍ର ସୁସ୍ଥ ହୋଇଯିବେ ବୋଲି। ଇଏ ଜିନିଷ କୋଉଠି ନା କୋଉଠି ଏକ ବିଧିବଦ୍ଧ ଭାବରେ ଷଡ଼ଯନ୍ତ୍ର ହେଇଛି ଓଡ଼ିଶାର ଲୋକମାନଙ୍କୁ ଭୁଆଁ ବୁଲେଇବା ପାଇଁ ଇଏ କଥା କରାଯାଇଛି।